चल दे में लगाबो, दे में। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। जय जवान, जय किसान संगवारी हो। तभी मैं जात हूँ यार बैरिंग निकाले बर। कल वैसे पट्टा फिर रात कन हमन मिसाई करत रहे ना, मतलब धान उड़ात रहे रात कन डिगेश्वर में थे, तब चार बार ले पट्टा गिर गिस, चार बार ले गिरिस हे, तो फिर बंद करा देन भाई के साथ। दो ट्राली, दो ढाई ट्राली उड़ाइस हे, मतलब 1 घंटा 40 मिनट ऐसे कुछ चले हवे है ना, बार बार पट्टा गिरत रहिस हे। और तब फिर ला लेन हमन घर सल्फर, सल्फर लाए के बाद अभी जात हूँ निकालत हूँ एक ठक वो बैरिंग लगा रहे हैं, दूसरा बैरिंग। अब देखता हूँ कैसे है, का प्रॉब्लम की वजह से पट्टा गिरत है। चलो मिलते हैं आगे वीडियो में। चलो आगे कौन कौन सा वेल्डिंग करे बर? कौन हव निकल गए दे हा। लाइट ले भी बनाए लगही तब ठीक लगही। नहीं जाना। काय है? गोवर्धन है। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। तो संगवारी हो, एह गोवर्धन है, मतलब कि भगवान यार, हमन इसने भगवान बनाथन। तुम्हर साइड, मतलब तुम्हर यहाँ इसना बनथे धन नइ बने, कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू। अउ हमन ह गोवर्धन पूजा करेन, मतलब कि गाय वाय मन ल धोए हन, फिर ओकर बाद बड़ा वड़ा बना के बड़ा पूड़ी, फिर ओकर बाद खिलाए हन खाना, फिर वो भजिया वजिया वो सब मिक्स करके खिलाथन ना, फिर पूजा वूजा करथन, फिर वो ला हमन ह खाथन, मतलब वो जो एमन खाए रहिथे ओला। तो संगवारी हो, अच्छा से मनाओ तिहार, पहली असन मजा नहीं आया। चलो मिलथन आगे अउ वीडियो में।